स्वतपिकलुबाई हिरामन राठोड, रा. लिंगदरी तांडा, तासेन गावजी, हिंगोली तेरदी, लनिमित वंजारा भजन। येंदून जमेनी तारो खेळ आत चालेनी रे। येंदून जमेनी तारो तमाशा केनी पडेनी रे। महाराज, मारकन उतर निकळो, मन जाय देर छेनी। हा। वंदन तू गच्च बेस फक्त। हा। हा। खोटो बोलो नी, आपले कन छ वतराज बोलिया। हा। माई कोई बोलेर छेनी, माई कोई बोलेर छेनी, भजन्या बोले तो बोलू दो। हा। बाकीर वाते श्यामने ध्यानेम रच। म तमेन केरो छू काई? अन तम बकरे छो काई? अतरा कतराक पिना आवगे छो तम आज? नी रे। महाराज, हाईज मत कनी जाय दी। आता खार छो तो जेलेम जान खाया। 17वी जीवन कला कच। मग येंडो छू काई वतरीक वात बोलेन, आवडीक वात काई? मन मालूम छे येंदून कळच करन ताणी। वात केरो छू काई? बाटीन भूक लागी, बाटी काई खावा? पाणीन तरस लागी, पाणी काई पिवा? अंगारेन थंडी लागी, अंगार काई वड, तिका। कछू? My name is mass. हा, मस्त रेस। मास आयच आत मास। बेटा तारा आज खलासच छ आज। हा। और पाय मोजा देऊ काय? केर चोरलं आज कहू। जाय दो। हा। भजन्या कसेरच? मार सरी। हाव नी। साधा संपल। येनु स्वाक्स कशांचा आहे? बीमारीच महाराज। बेमारी छेनी। हा। आसारामेपेक्षा जास्त आगाऊ छे। वा, धिकारच आहे वसे जो। हाव नी रे। आज आसाराम फिको वाटो म्हणे हुंडिया। अन खरोच। आबाल तो नगदी से आबा डिलेम घुस गो तो। हा, हा, करो बेसीने आलटा धेंडू। एक कचू धोती, धोती। हा, कतच ए, धोती, कचू धोती। हा, कई देख ली देखच हम तमार सरी। ए, पिछो। हा। धोती वतारले जाई, मस्त रेस। हा, काई हानूच वाट लगायची काय म्हण? धोती वतारले काई? गणेश महाराज कच। हा, मस्त रो। महाराज। हा। तम केरे छो। हा। गणपती, म तनाच केनो। हा। गणपती तयार येन काई लागच। हा। हा। गणपती केरेचा, ग म्हणजे गणती, न म्हणजे नाही। नाही। प म्हणजे पलीच्या पलीकडे। सोमवार नीच वस्तू। न आकार, न उकार, न याडी, न बाप, न धड, न मुंडी। अरे मग केरो कोनी नी धणियो? तम केरे छो काई रे? हीच काई हमें समजरो कोनी। भजन मुद्दो मांडको छू, मुद्देप चालो। अन ऊच केरोच। दुसरो पॉइंट के जाऊ छू महाराज। हा। देवाच्या द्वारी। हा। उभा क्षणभरी। हा। सण म्हणजे काई? हा। अतरा जर तमेन कळगो। जमगो झोक। पण आंध्रा कोनी, परदेशेम फर जावो छो। आंध्राम जान भजन बोलन आज कर्नाटक। कोण? बालेरो। हे, बोलो कोनी? आहा। पण तारीख दिने ते वंदूर फिल्डिंग वेगी दोईर। हा। मन मालम छी वात। म खोटो बोलू नी, म खरो खरो के जाऊ छू, मन आवच वतराज बोल जाऊ छू। हा। हा, मन नाही, म डायरेक्ट के जाऊ छू, बा मन आई नी। वा। काई वच होती? काई छेनी। काई वच? पण पिलेन भजन बोलू नी। हे? मार धडधडीच वस। वा। बकराना, बकरार उचेती पाणी नाकणू लागे, मार उचेती पाणी नाकेर काम छेनी। कोरो धडधडी लेलच। मार पुटो वळवळ कीतो केदणू येर धडधडी लागी। वा। मार असो काम छ। हा। कारण संत मुदेप जायर छ। वा। केपर जायर छ? मुदेप। मुदेप ए भिया। हा। भजन केवडी जारो? हा। तू केवडी जारो? हा। अरे महाराज काई केरो, हमारो विचार करो तम काई केरो छ। आतर लोक येंडे छेनी। वा। मन मालम छ। येंडे छ काई? हा। पण आपण येंडेम काढ रेचा। काई काढ रेचा? हा। येंडेम काढ रेचा। हा। बाई सोपा छेनी। उ बाई। हा। सोपा छेनी। वा। मार बापेन खागी, मार दादान खागी, मार भाईन खागी, आ मार लार लागी छी। हा, तो नाही खायवाळच। मनच कोनी, बेटे जन खागी। वा, वा, वा। पण संत कच, माया बडी चोरटी, फास लेकर बैठी। अरे सेनच खारी तो बरमेन खागी, विष्णून खागी, महादेवेन खागी, तो तोनन मन छोडच काई घेतली? हगाल। पकडो। वाह। तोन न मन छोडच काई? हा। छोडेनी करन संत कच। बापू तारे तांडे माय एक जोगी आयो छ, बाया तारे तांडे माय एक जोगी आयो छ, बाबो तारे नगरे माय एक जोगी आयो छ, बाबू तारे नगरे माय एक जोगी आयो छ। ए धाडी डुंगर महाराज रे। ऊ जो तेना देखारो छ। ए, बोल, बोल। ए, धाडी डुंगर महाराज रे। आहा। ऊ जो तेना देखारो छ। ए, बाया तारे तारे माय एक जोगी आयो छ, बाबो तारे नगरे माय। ए, थांब, ए, थांब। हेटेर कोण बोल रो तो? ई बोल रो तो काई? ईच रे काई? आ, ऊ मरायन कर रो छो, तोन कच पर्यंत तू? ऊ तू पडायन कर रो छो पर। कोनी रे? हा। आचा माटीच, देख नी, होबा चो डेरिंग दी। वा। हा। का? वातेलार वात ध्यान आवगी। आवच, आवच। आप काढलाय मग बळद। हा? एक असो बुडो धोती वाळो, एक आबाले सरीको। वा। आ बळद लाय कमीत कमी 50,000। हा। पेरणीर दन। पण पेरणीर टाइमे बळद दोई बेसगे। हा। पण मरेर पाळी छे काई म्हणे? हावनी। असं महाराज रे हमारा तर। हा। धाटोच गोरखन। महाराज। हा। बळद दोई बेसगे रे। हे, येर इलाज सोपा छेनी केला पिसो। वा। गणेश, तोन कळीनी काई केला? काई? काय गो? बापू सरी केला गो। तीन चमची खोडी लगेला। वा। हा। तीन चमचे खोडीला। हा। पण यान आखीम नाकू काय? हे पिसो। हे। ऊच पुतळी करा निपटा नाकेला। वा। एक खोडी भरायनच कर रे तिनी महाराज। आ वेगळी वात। हा। बळद ताटे। वा। अरे इमादे याडी सोगन, उजी बेसे कोणच। हा। हावनी रे। आ सात आठ जण मार ससरो आणू मार घर। हा। आ वर पेट दुखतो मन काय मालम? पेट सुळी उठी वर। हा। किडा ही दबाय, काय दबाय, मन ही दबा तो काही नाही म्हणे। आ 12 वाजता सुळ उठी वर। हा। पेट सुळ उठी। अन गणेश। हा। मला, "बाबा, काय गो?" "पेट बार दुखरो रे" केला। हा। अरे बाप रे, मग उजी ढाटो गो। हा। महाराज, मारा ससरा आज पेट भर काही पिसो झिरे गेला। वदनेर। वा। हावनी। मला वदनेर काही। आ फेरन मार गेला। कु काही? तीन चमची खोडी आणि तीन चमचा मसालो। वा। पछी कु काही? आखी में नाको मुंड्या में। ए पिसोजी, उ धोती कर निपटा नाक्या। मस्त रवे ना? हा। वो मलाईचं। हा। के दिनो नी? येन गणेश महाराज कच करन, हा। करन संत कच, अने माहिती देखला रे। आहा। ए भिया, ए मामा, ओ बाबे कने आरो जाय। ए, अने माहिती देखला रे। हा, ओ बाबे कने आरो जाय। ए बाबो तारे नगरे मा, एक जोगी आयो ता, बाया तारे तारे मा, एक जोगी आयो ता। ए, अने माहिती देखला रे। हा, ओ बाबे कने आरो जाय। ते माईती देख रे। वा, वा। ऊ अन्न मारो जाय, ए अन्न माईती देखल रे। वा, वा। ऊ बापे कन आरो जाय। ए बाया तारे नाडे मा, एक जोगी आयो ता, बाबो तारे नागरे मा। ए। एक जोगी आयो ता। हो, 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 हो। कारण 40 हमार दुर्गाबाई लक्ष्मण राठोड, हा, इमलबाईर झिलकणी, हा, कुणालेर आई, ओर समुती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ अब तसे काई विश्वनाथ पोमा जाधव, हा, हमारो नंगारिया, ओर समुती 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। कारण संत मंत केन चलेगे। हा। ए भिया, का केरोची? का केरोची, ध्याने मात रे तो। तायडीर छी क तारा पेर? हा? तायडीर छी क तारा पेर? म? हा? मार बापेरो। हा, अब आवगो जागे पर। बस जागे पर छूनी बस म। तार बापेरो छी? हाव। मग तायडीरो छेनी। कोनी, छूनी महाराज। अरे हानू को काई बी? दोईरोई छू। काई? दोईरोई छू। दोईरोई छी? हा। तार याडीरो? हा, मार याडीर निमेन मार बापेर निमे। हा, हा, हा। देखो। हा। निमे निमेरो छो कच। वा, बराबर छेनी बस। छेनी निमे निमे? हाव। हा। बस पिरो? हा। पछ हुबो छी, आब सरळ छी, मुंदो छी? चतो पडो छू। बेटे छो? हा। पण सरळ छो का वलटे छो? केन मालम? म्हणजे? अरे केन मालम सरळ छ क वलटे छो कोण? तोन मालम छे काई? हा, हा। का? अब हानू बेटे छा हम। सरळ वलटो केन कळच? तू सरळ? राईट। बेटे छो क वलटे छो? सलटे जर जरी अरी हे तमेन। हा, होटो मुंडो फेर दो। सरळ वे जावस नी। हानू कोनी केरो। अब कु केरो? सरळ जर येरी हे तो मुंडे फुबरो मुंडी। हा, तू उबरंत काढतो। कच कळच लोकून। अतरा दन मालम कोनी येतो। आज उबरन देखाणी। हा? कतेसी बेटो छू? ई काय रो? हमार झुमक्यावाळा मस्त केला, बारक्या सोगनिया केला, और बाई हात पुरेनी। आणि खर वात छ, मार हात पुरेन ना। आहा। बाई जोतरी लांब छेनी। तार बाई लांब छेनी। मार रे देनी, तार काय घरे जारो? पण 7 फुटेर छेनी महाराज। हा, वात खरच। हा, तू 1.5 फुटेरो रुमना। आणि कत फरक कत? दुसर विषय। हा। आता वात कसेरीच महाराज? हा। तमारी भेसीन काई कच? भेसीच। भेसीच कच? हा। हा। दूर चल जाय प। का कोचो हल्या? हाव नी। कन रे भेसी। कन रे भेसी केरे छो। आन दूर चल जाय। हाल्या। पण हाल्यान काई केरो? हा। आता वात बिगडरीच मा। हा। हा। आता भजनी आवगच, भेसीन हाल्या केवाळ। हा, आता वात येरीच। वा। आन मग काढू छू हाल्यार दूध। हा? अरे खर वात बोलू छू, मार अतरा इमानदार मनक्या जगेम छेनी। हा, हा, कोई छेनी। हा, मग केरी जर पिसा लिदो कनाई दुनी। हा, हा। हा, अतरा इमानदार छू, मग याडी शोकन। हाव नी। अरे कार्याचे कर जाव। वा। महाराज केरा तर मग मात्रा ही येतो चुकेला, खर वात वर मात्रा ही वकच। मात्रा का वकच वर? हा। छचो छो। मात्रा केर वकच, जेन मुच छेनी वर वकच। हा? येंडोच काय रे? येंडोची काई, येला काई, भजने काई बलायचो, मनक्याई कोनी बलाय, न बाई कोनी बलाय तम, असो धिंगाण्या बला लिदे छो। वा। आता अन बरो जिलकरी ई छकच। ई जिलकरी आबाले रे रो। अरे रोजड़ा गिजड़ा दबाव, तमारे एवढे रोजड़ा सताई नी? सताई नी? काई पिसे जरे पछ। पैसे वावरेम जाणार हो करतो नी, करन ताणी। न दबारे काम न काई करन ताणी। हा, करन संत केन चले गे। चल हिशेब हमारो। कनी? हा, सुभाष राठोड। हमारो जिलकरी मारो बेने और समुती 21 रुपया। आप कमी कमी ये गए ना, आपणी कमी कर दाम। हाँ, और साथोसाथ, हाँ, हमार, हाँ, सुलाबाई बळीराम राठोड और साथोसाथ क्यांताबाई जिलकरी, ओर समुती, हा, क्यांताबाई जिलकरी, ओर समुती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। कारण संत केन चला बिरो। हा। अतरा तीज कोनी, भजन ले जार सांग। पिंडे मा छी कबर मांडे मा तू। पिंडे मा छी कबर मांडे मा तू। बेटेरो कुंडली घनाडी मा तू। पिंडे मा तू। बेटेरो कुंडली घनाडे मा तू। खोटो कोनी केरो? तमार वास्ता हुबो सुकागो। आज कमीत कमी 5 दन वेगे भेनोई। हा। 5 दन वेगे। हुबो सुकारोच। हुबो सुकागो। मन जे देख मेलेच, हा। तो उ धन्यवाद तू देख मेलो जिनी। अबे वसो छी काई म? हा। आंगाडी वसोच रू। हा, पेनाती वसोच र। पेनातीच वसो छी तू। वसोच छु भेनोय। हा, भगवान बी देखनी कवडा खेळ्यास। भगवान केवडा खेळ्या। हा, धड तो ऊंचोई कोनी किदो। ऊंचोई कोनी किदो। हा, लांबोई कोनी किदो। लांबोई कोनी किदो। आकुडोई कोनी किदो। आकुडोई कोनी किदो। जसो वराडी पेटे माईती पडो तो वसेर वसोच रेगो। तारा वडा वडा बालबच्चाच महाराज। छेनी रे अब। अन तम तो एक असो मुद्दो करना केचो। अब एक कतरा तीन भजनिया छ। बाबू छिकवडा रे। पर रे बाबू। स्वर्गीय साई महाराज। ओर सामुती 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। आसो चावच मनक्या। आसो मनक्या चावच। तारा आवडी टांग छ। अमोल शंकर राठोड, दादीरे पोतो। ओर सामुती 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात है। वो तो चल जाओ, मैं बार क्या सो जाओ बता। ओर गोडोन तार पूर्ण शरीर। करन संत केन। हा। पिरो। वा। मस्त रेवणा कच। वसोई कामी छेनी। आसो बीजर पकड़ी तो मरेर पाळी से मार। चलो, बोल रे। खरं संत कसं? साडेतीन येडो। मरण में बोला। गुण बनायो ना, शंकर जडी बिया, शंकर जडी। भिंडे माझी कबर मारे माधो, कुणाली खाना रे माधो। ए भिंडे माधो, कुणाली खाना रे माधो। ए, साडेतीन येडो। ए बाबा। मरण बेडी। बोला। ए, गुण बनायो ना, शंकर जडी बिया, शंकर जडी। बाबा। आहा। नाईस मोपर। पिंडे मासी कबर मारे माधो, कुणाली खाना रे माना रे माधो। ए पिंडे माधो, कुणाली खाना रे माधो। सुमित उचित चव्हाण रेवाळो हुडी, ओर सामुती 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। करन संत मंत केन चले बीरो। कहा केरो जो। धन्यवाद रे दो। हा। 7, 5, 3 दशकांचा मेळा, एक तती कळा दावे हरी। वा। तुझ तुझ्यापाशी जागा चुकलासी, देव पालखीच्यात। वा। देव पालखीच्यात, तैसा देव तुझ्या देहात. सत्यनारायण महाराज की जय. लेकिन सप्ताह भागवत येगो महाराज आप तारो. आरती वेगी रे? वेगी आरती. साधा वात विचार जाऊ तुझी डबल. हा, विचार. हा. मन कोई तो केला कोणच? अब जर केदे देते तो मानली भा मस्त मनक्याचा मन वात कळी कोनी, कारण विचार छु. बराबर? हा, विचार, विचार. मन कळरी कोनी. का ए याडी केगी जाऊन वात के जाऊ सोपा. काळो वावर छ. खेजडीरो झाड छ. ए. ए ओरे डाईरा मारो सुदो ए. उठ रे वीरा, हात मुंडो धोला. ए मुंडी ए कोचुरा मो खाला रे वीर. काळो वावर छ. हा, खेचडीरो झाड छ. खेचडीरो झाड छ. हा, वरे हेट ईरा सुतो ये या. उठ रे वीरा. हात मुंडो धोला. मुंडी ए को चुरमो. खाल रे वीर. भजन चावच. वा. आज भजन कु वेगोच? पायमोच्या घाले ती भजन वच. हा? ए, दे झिजाणू लागच. वा, वा. महाराज दे झिजा नाको. झिजा नाको. करण सारी देश फरगो. ये दे झिजायच कोनी. ये पिले पिलेनच मरगे. काई दे झिजावाळ. पिवा, म कोनी केरो, पिवा मत. ए, दारूच पिओ रे. पिवा. हा. पण पुरो सारी टांडो पिओ. हा, एकले एकले मत पिओ. बाई मनक्या सगट दारू पिओ नी. टोटल बीती जाव याडी होता. हा. मार नाम लो, कुण पर आवरो करन ताणी. म पर उजतो दारू. हा. पण पिऊचो कसो दारू? हा. अरे शिवा भाया दारू पिदो. पिदो. उतरे दिनो कोनी. हा. जेता भाया दारू पिदो. उतरे दिनो कोनी. रामराव महाराज दारू पिदो. उतरे दिनो कोनी. ईश्वर सिंग बापू दारू पिदो. उतरे दिनो कोनी. गणेश महाराज दारू पिदो. 25 जाग नाक फोडायनी. अरे हवनी, नगदी छनी आता। 25 जाग पडोनी। हवनी? नाचरेचो काही, हा। बोलरेचो काही। अरे आताच असेच होतम, हा। तमार घर कसे घेतम? वा, वा। आता जात्रा। आता आलणारच होतम। वा। अरे हो। हो। अरे घर काही करते हियो। हवनी रे, हजरोजी पण आगामी खर वात केरो छु म। हा। जेरजन की आप। हा। तम आता जासे छो, नवो उत्तम महाराज न बोलन खरदडी रे, वच वच लाडती करे, बारक्यासो, बारक्यासो, अरे बारक्यासो इधर ही हूँ। हा, विचू नानक्या रे दो भिया। विचू नानक्या जर रिदोय बी, तम कियो बारक्यासो विचूच, वन पकड लियो। बारक्याई रिदो अन मोटोई रिदो, तरी दनको सारखोच बेसच। या बालेर केरो तो नी, हा। डिंडू सापेन कोई पकडच कच। वा। नागेन कोई पकडे नी। पण नागेन मालम छे नोळ्यावर याडी धणी छ जको। हेट। वा। ई नोळ्या छ नी। ई सुंगन पांडाळा करलच। ई मुंगूस। मुंगूस। काय? वेगो पांडाळा। हा। आता वात खरीच। हा। अरे मस्त रा। वा। मस्त बोलन चल जावा। करन संत कच। का केरो छो? हा। ध्याने मात्र दे बिरो। हा। रमाती कुदाती घरे मा छोरी। बाई। रमाती कुदाती घरे मा छोरी। ए भाई ना धाणी करू गेरी। रमाती कुदाती घरे मा छोरी। भाई ना धाणी करू गेरी रा। वतरातीच कोनी? हा। दोई जणी नाही। ए, हा, हा, हा। ए बिया, हा। ए मामा। हा। इदी एक छोरी भिया, इदी एक छोरी। बोला। बापे ना भिया। हा, हा। ए, धणी करू केरी, ऊ धणी करू केरी। हा, आसो भजन तारो। हा, भवानी भक्ती, एंडेच हा, भवानी भक्ती। हा। वा, वा। मस्तच। लारेरो पुराव देरोज, वंदून के देरोज लारे, लारच। हा। मस्त रिकामी जागा भर रोजी तू, मस्त हानूच भर, लार लार भरला, म एवढी आंग आंग भरलू छू, तू लार लार भरला। वा। फिरू? हा। हा, का क्या रे जो? करी? दोई जणी नाही। हा। इदी एक छोरी भिया, इदी एक छोरी। वा। बापेना भिया, धणी करू केरी, मु धणी करू केरी। हा। ओ बाईन देव कोण लागत? कुवलो, कुवलो। हा? एक वावडी फिरा कंगनाला, पंचरंगी गोंडे तिला। आकाशातून दोरी लाविला आईचा मुला। वा। हा। गावाबाहेर फिरायला जाती, फिरून गावात येती। आवडी गावडी वात छे तिकना। अन मार हुंड्यांग दादागिरी के हुई वागे हुंड्यांग। हा। वाग तम देखे छो का नाही? हाव नी। देखे छो? सर्कसेम देखे हे तम। हा, ओरिजिनलेम कोनी देखे। वाघ कसो रच? हा। वेट। ई वाघ। ई वाघ। हा। अब तम लियाचो साळ्यान। केकड खड्याम खाऊ। हा। अरे वती जमीन। आहा। जमीनी खोटो कोनी केरो जमीनी। ए भिया। हा। फक्त कपडाच दिकारच तमेन अब। हा। काही रेगो कोनी अब, चालो रे, चालो। वा, वा, वा। चालो खोटो। चालो, चालो रे, 2-3 वर्ष चलो जावस। बस केन देखे रे गणेश महाराज। का केरो छो? का? वातेलार वात ध्यान आवगी? हा। अब तांडेम जर री तो तांडेर मनक्या कत हांगच? हा, वावरावती, रोडेती, पांदीती। सिटी माईर? हा, संडास बाथरूम आहे। ए धोतीवाळे सरी जको मार घर पामणो आवो। आवगो, आवगो। हा, मस्त सोय कीदो तू। अरे पोळी। हा। भजिया मरचियार। वा, वा। आंबा रस। आंबा रस। खरा परांत आणि लट सवार दिनो। 4 वाजता गडबडी दियर। हा, धोतीवाळ्यार आणि प्यांड्यावाळ्यार। धोतीवाळो। वा। ई प्यांड्यावाळोच काही, म देखतोच कोनी। ई प्यांड्यावाळो। हा, ऊच छे नी बापू। काई तार मुंडो रे। काय मानेन गुनेन। आवगो। हा। हिरो। वा। 4 वाजता गडबड कीदो पामणो। 4 वाजता पामणो गडबड कीदो। हा, पण संडासेन जाणू कत भाग लागो। आ बार देखो तो पुरो वजाळो। हा, फक लाईटर वजाळो। हांगणू कत भागेला? आणि येना मालम छे संडास बाथरूम कत रच। हा। ये घेतला न मालमच छेनी। आहा। आ बस देखो वर पर कतीच छेनी। भसडको पनी हातेम लाबगी। आ वो पोळीर अन चिवरार काही सोपाच काही वो भजियार। हा, हा। सारी अन आंबा पिळो जरत पेटेम दरदड वेरो रो। वा। हमरे। हसमत। पनी लिदो हानून किदो को। आ पुरको किदो न सरकन धार छुटी। वा। आ पनीम लेलदो, आ फेकू कत के लागो। वा। बस कर लाईन चल जाणू। आणि यान फॅने माटका देणू। फॅनेम अटकाणून येन बार निकळणू लाईन आणू। वा। अन पंखा फरो। अन असो गर्र फरो। अन भीतेन कलर मारो पिळो जरद। हा, गुणासरीको। अन दिटो तू। अन मग के लागो, ये धोतीवाळो पामणो कत चलो गो, अन धासगो। हांगन धासगो। ठीक चमको। घरेम दिटो, मला वास कसेर आरो छ? आप मनक्या कते क्या ऊपर देखे काही? हेट दिटो चारी वडी, कतीच छेनी। बाप रे मको। ई खरदडीरो असो काम किदो काही मको ई? वा। हा। ठीक छ मको, अब मनच पिसा लाग नी हो। गो भंगी कन, तू मर जाईस, म परापत लईस। गो भंगी कन, मामा। संडास साफ करायची। चल म्हणे, किती घेतो? 2000 घेतो म्हणे। चल म्हणलं। चलो गो, चलो गो। हा। अन दिटो उई बी। हानू दिटो भेनो। वरपर दिटो। कुठं आहे म्हणे? बापरे। मुरगो खेला। हे कलर निराळी झालं म्हणे। जाऊ दे गणेश, मी तुला, तू किती दिलं? 2. हा। मी 4000 देतो, पण हे हागलं कसं काय ते सांग बरं म्हणे। नाही हो काय? रुई.